नमस्कार प्रणाम रउआ सबके हमनी के द भोजपुरिया पोस्टकास्ट चैनल पर स्वागत बा। आज हमनी के एगो चीज देख रहल बानी सन जौन रुआ ऑन स्क्रीन देखतानी। एगो वीडियो वायरल भइल बा जेमे दूगो बिहार के लड़का बंगाल के सिलीगुड़ी एरिया में परीक्षा देवे गइल बाड़न, जेमे उनका के बंगाली लोग के तरफ से प्रताड़ित कइल जा रहल बा। आ देखी ए वीडियो में कैसे उनका लोग के डरवावल जाता, धमकावल जाता कि तू बिहार से बंगाल में काहे आइल बड़ा। हालांकि ई छोटा मोटा मुद्दा नहीं के, एकरा के बहुत बड़ा बड़ा लोग के द्वारा भी शेयर कइल गइल बा। और एमे रउआ देख सकतानी कि ई लड़का कैसे डरवा रहल बा लोग घर में घुस के, और एमे कागज पत्तर के भी उनका लोग के मांग कइल जा रहल बा। शायद उ लोग लेके उनकर कागज फाड़ देव या फेंक देव। ई लइकन के भविष्य पर खतरा बा। हालांकि पहला बेर नहीं खे, ऐसे पहले महाराष्ट्र में भी हो चुकल बा, लेकिन एकरा के बात के सीरियस लेवे के चाहिए। अब रउआ बताई कि एमे दोषी के बा। एमे ना हमनी के बंगाल सरकार के दोषी कह सकतानी सन, ना एमे हमनी के महाराष्ट्र सरकार के दोषी कर सकतानी सन, या हमनी के बिहार के अलावा कोनो भी राज्य के दोषी नहीं कर सकत सन। एमे दोषी हमनी के बिहार के सरकार बा और हमनी के दोषी बानी सन, जे हमनी के जाति पाति या धार्मिक भावना में बह के और लोग के बहकावला में, नेता मंत्री लोग के बहकावला में आके हमनी के कोई के भी वोट दे देवे नहीं सन। तो ये चीज से ऊपर उठ के सोचे के चाहिए और ये दोनों लड़कन के देख के कहीं ना कहीं सीखे के चाहिए कि हम काल ई रउओ ऊपर भी बीत सकता, हमरो ऊपर भी बीत सकता। हमनी के कहीं ना कहीं बाहर जाता निसन, और बिहार के प्रवासी जे भी बा उ जाता पैसा कमाए खातिर, ओकरा साथे ई कुछ भी कांड हो सकता। कहीं हमार आग्रह बा बिहार सरकार से कि ए मामला के संज्ञान में ले और जल्द से जल्द ए पर त्वरित कार्रवाई कइल जाओ। धन्यवाद।